प्रभु ए जंगल मध्य कुआड़े जीवी मोर आउ बाट दिशुना जो संतान मो गर्भरे पड़ुची ताकू मध्य केमिति लालन पालन करी सेटा भी मुझे जानी पारुनी। हे भगवान ए दुख पर दुख दे चलीच प्रभु मोर आउ किछि बाट दिशुनी प्रभु तमे सावर आलो ए लता वही तोर साहा भरोसा लो ना ए कोन कहू लता तोते देखिले ना मते दया लागुछिलो এই জঙ্গল জঙ্গল বুলুছু তো এই সুন্দর রূপ কেতে ছাউলি গলানিল এ লতা বর্তমান এবে বি সময় অছিল আ মো পাখকু চালি আলো না ছি এমন কথা কইবাকু লাজ লাগুনি লাজ লাজ কাহিকি লাগিব লতা মু তোতে বহুত ভালো পাইলো ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ଭଲ ପାଉନି ନା ଆଲୋ ଏ ଲତା ମୁଁ ଯଦି ତୋତେ ବାହା ହୋଇଥାନ୍ତି ନା ତାହେଲେ ତୋ ପିତା ଏଇ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ସବୁ ମୋ ହସ୍ତରେ ଦେଇଥାନ୍ତା ହେଲେ ସବୁ ତ ଫସର ଫାଟ ହେଇଗଲା ଲତା। ଆଲୋ ଏ ଲତା ଆଲୋ ମୋ ପାଖକୁ ଚାଲିଆ କୁହନା କୁହନା ଏ ଭାଷା করোনা করোনা তু আশা কুহনা কুহনা এ ভাষা করোনা করোনা তু আশা ফেরি যা তু কাহি গে বুলো কহসা ফেরি যা তু काई के बोलो कहता तमे गोटे कुकुर कुकुर मान को जमी कहले मानती ना तमे सेमिति तम छोट लोक सेमिति ही मु गोटे कुकुर देखिलु तता ए कुकुर कामुड़ी भी पारे कुकुर ता शरीर रे विषाक्त अछि विषाक्त एमिति विष भरी देबी जाय तू खाली छटपट है बोलो से बेटी जाना पड़छो कोठी ओइटा के चाकर होई ता मालिक को कामुड़ता ना ठीक सही पाई मु तुमको कुकुर बोले कह सत कहू छलो देखिलु लता मु तते छार खार करी तो पिता ठारू तते बोलंगा करी देनी जानिले कथा काटिबे मोता जानी जानी किया कहुआ जथा पागल भ्रमर हेउ बातुला जानी जानी किया डाकुआ चुकाला सुनी चुरा बना दोसा केमिति देला मोहिसा सुनी चुरा बना दोसा केमिति देला मोहिसा सुना दर बोले मन मोरा कथा सुना दर बोले मन मोरा कथा
जोड़ुची मु मते जीवाको दिया आलो ए लता मो काका तोया देखाए नेलो जोटाको मु पसंद करे मु ताकू कोले बोले कौशले हासिल करिने ना एटा संभव आलो ए लता आलो ना आसलो ना आलो ना आसिबुने आसना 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 मु भ्रमर तू मली बासना अभिमान तू करना मु भ्रमर तू मली बासना अभिमान तू करना आसना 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 हेलो बाबा चलिए रे रूप যৌবন রে ভরা মনতি কিয়ে গড়িছি সরব শশী রূপ সুন্দর হস মধুর দেহ হুয়ে যোছনা মু ভ্রমর তু মরি বাসনা অভিমান তু করনা মুহ কল তু আউলুচনা অভিমান তু করনা আসনা आसना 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 ये लता चलिए आलो লতা মো কথা কো মানে চলো না মানে বলে মো জীবনে পচে যাইতেবি তো কথা কেবে বি মানিবিনি তু সত কହୁছিল আউ থরে কইল কিন্তু মো কথারে রাজি হ নচেত মু ততে বলৎকারে ঘর্ষণ করিবি তাহলে রাজি হবনি না ঠিক আছে দেখিবা তোতে কিয়ে রক্ষা করিব আরে লতা সুন্দরী আজি হাবুড়ে পড়িছু ধর তুই আজি হাবুড়ে পড়িছু ধর তুই নজীবরে রক্ষা পাই আরে লতা সুন্দরী এ লতা রক্ষা কর বলি তুই ডাকুছু আতুর হই এ লতা রক্ষা কর বলি তুই ডাকুছু আতুর হই তো বাপা আসিলে মধ্য রক্ষা করি পারিবে নাহি আরে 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 লতা সুন্দরী লতা তু সিনা মো হস্তরু খসি গলু লো হেলে তু জিবু কুয়ারে মোরি হস্তরু তুই হে মো পাখকে আসিবু
ଦେଖିବି ତତେ କିଏ ବା ରକ୍ଷା କରିବ ଆସୁଛି ଲୋ ତ ପଛେ ପଛେ ଆସୁଛି बड़ चित्कार गुड़ी करछे पूर्व दिगार के चल लेट ने कर जल्दी जिमा ई पूर्व दिगु जे चित्कार होइछे जे किए गोटे अवश्य चित्कार करछे सबरे चित्कार करूछि रे कुकुर तू परर झियो को जंगल रानी कर ती बलात्कार करछु आबे मूर्ख तू मो खाइबा भातरे धुली पकाइलु तोते कोन शास्ति देबी तू बुझी पारुछु त ए कुकुर तोर जीवन का आशा चल पला न तो मांस को खंड खंड काटिबी अरे तू कोन मांस को खंड खंड करिवो मु जदी चाहिले तो मंडीरु गंडी अलगा करी एई तो गारे पोती देबी एही मोजो तते जानी पारबिनी भलरे कहूछि तू एठी चली जा सेटा होछि मो स्त्री ए कुकुरा तोर भगवान के तो डाक मोर भगवान मु डाकुछे तोर केते शक्ति अछि मो भगवान को डाकिबी अरे मो भगवान को जहां मांगे एटा मोते दियो बुझी पारुछु तो जीवन प्रति यदि आशा अछि ताले शीघ्र एठु पळे जा ए मु तो जंगल सबर बुढ़ा मते ती डरछु तोर भगवान के जल्दी डाबार के डाक तू जंगल रही मोर कोनोसी क्षति करि पारिबुनी बुझिलु बारंबार कहूछि एठु चली जा मो खाइबा भातरे धुली दे ना दे हमारी जंगल कासी कर हमके डगरे छ सबरन देख तू देखा हो साबर देखो हमारी डगर पर्वत कासी करी आपे डरउछि तोर भगवान के काय भगवान डाकु तू डाक तू सुने देखु छ मोर भगवान मु डाकु छ ठीक अछि ताहले मो भगवान को मालो माने केशरे आज मते एमिति शक्ति देवा ई जंगले रहउथिबा ए मनुष्य को टिक टिक करि काटी फपाड़ी देबी आओ ए लोता को मोर स्त्री रूपे ग्रहण करिबी सही परिवार तू मते शक्ति दे आओ एई छमाठार मते विजय करि दे ठीक अच्छे मो भगवान को डाकिली ताहले एबे युद्ध पाई होइजा प्रस्तुत हे प्रभु नीलमाधव मनुष्य गुटे मारू छे भगवान जय मां बन दुर्गा धनुष टिके दे दे
ଏ କୁକୁର ଚାଲ ଯୁଦ୍ଧ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯା। ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି ଆଉ ତୁ ମରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯା। দেখ তো সবরে ই সবর বুড়া কে সবরান কে ডরাবা করছি ঝাই। ডরাইবা করছে আমার ডঙ্গর দরকার আছে করে আপকে ডরাউছে হয় দেখ তো তার অতি পড়া ঘিচি করে ফিকি দিতি। কথা বলি দিতে হে জরখান ওলি যাইছি তা ମୋ ଜୀବନର ଆପଣ ବହୁତ ହେଲେ ବାବା ଆପଣ କି ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଦେଇପାରିବ? ହଁ ପରିଚୟ ଦେବି। ହଁ ବାବା। ଶୁଣ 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 ମାତା ଆମ ପରିଚୟ ଜଙ୍ଗଲରେ ବାସ ଆମ ଜାତିରେ ସବର। ए माता चित्कार अनुसंधाने आसिनु ए बन सब चित्कार शुणी आसिनु तोठार। शुण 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 माता आम परिचय जंगल रे बास आम जाति रे सबरा। मनी बेले सुन वीर सुन हे वीर सुन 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 माता आम परिचय जंगल रे बास आम जाति रे सबरा। परिचय जंगल के का करे आइथिलु तू तो रदागर जीवार दिसुची रे मां। ବାବା हां ଏଇଟା ମୋ ଦୁଃଖର କାହାଣୀ ବାବା। ସେଇ ସେନାପତି କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ କରି ସେଇ ରାକ୍ଷସକୁ ମୁଁ ମାରିଛି ବୋଲି ଏଣୁ ତେଣୁ କହିଗଲା ମୋ ପିତାଙ୍କ କଥା। ସେନାପତି ମୋ ପିତା ମୋତେ କହିଲେ ତାଙ୍କ କଥା ନ ମାନିଲା ମୋତେ ଘରୁ ତୋଡ଼ିଦେଲେ। ହେଲେ ସେ ରାକ୍ଷସକୁ ସେ ମାରିଲେ ଅନ୍ୟ ଜଣେ ହିଁ ମାରିଛନ୍ତି। ସେ ଆଉ କିଛି ଶୁଣିଲେନି ଘରୁ ଘରୁ ମୋତେ ତୋଡ଼ିଦେଲେ। ଆସୁ ଆସୁ ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ପହଞ୍ଚିଗଲା। ହେଲେ ସେଇ ରାକ୍ଷସ ମୋତେ ବଳାତ୍କାର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲା। ମୋ ଭାଗ୍ୟ ଭଲ ଆପଣ ବଞ୍ଚେଇଲେ। ହେଲେ ମୁଁ ଗର୍ଭରେ ଧରିଥିବା ଛୁଆକୁ ନେଇ କୁଆଡ଼େ ଯିବି ମୋ ବାଟ ଦିଶୁନି। ए मालका तू आमर घरे रहिबे रे मां आमर ई डंगर तले। अरे मां तम हम तो बजा बाजा लो हमर घरे रहिबू मां। मां के 10 दिन 10 मास गरबाई जिमार खबरा चल जल्दी मां के फलमूल जुटे का मां बुटाई। आम घरे भी तो पिराकी टुकेल नहीं बाजन बांधी बागी रहीछु भगवान दीचे गोटे को खाके बाई भी पचाई मुना काम के भगवान दीचे रे खबरा आ तो भगवान दीचे हाय हाय चल जिमा।